सही बात। आ घर के माई बहिन हाँ हाँ बड़ी सुंदर एगो गीत गावेला लोग। आप देख रहे हैं भवानी भोजपुरी के माध्यम से। अरे छोटी रे मोटी जय हो जय हो। अरे मालिन रे बिटिया भोइया लोटे हो के के हो बे यही लय पर एगो बीड़ा वाली माई से भक्त के माई सारा देवा सारा देवा वानी हो पानी आज राखो मैया मैया अभी अभी संगीत प्रेमी नेक दिल इंसान विधायक जी मंजीत भैया की ओर से आशीर्वाद मिलल। मोतिहारी से चल के गोलू सिंह भैया आई बानी। हाँ जी निशा के गीत सुने खातिर हमार गीत सुने खातिर गोल्डन बाबा के भी स्वागत बा। सही बाबुआ लाए हो मैया हथवा जो संगीत प्रेमी बानी। हाँ हमरा अमरेश भैया ट्रैक्टर साहब हाँ हाँ राउत तनी नाम में भुला तनी हो मुखिया जी तो जानो तनी नाम में भुला तनी सही बबलू चाचा बाबुआ बो लावे हो मैया हथवा जो क्या बात है। कहता कि माई हमरा भी कुछ बाना ना गीत संगीत तो जीरो हो। हेलो हेलो एगो व्यवहार बनौले बानी बोलो भैया तने है करा ये के सब गार्जियन लोग भाई लोग मानेला। गीत संगीत नहीं खे डॉक्टर साहब व्यवहार बा हाँ जी कि व्यवहार के बल पर पूछा जाएगा।
गीत गावनैया के हलो न जनला तोहर बोल पुतवा होई पुतवा तहर भागला तोहरे बोल पुतवा होई पुतवा तोहर भागला। भोजपुरी नाट्य विधा में तो बहुत गायक लोग बा हाँ जी सभे हमार प्रिय हो सही बात। लेकिन जे अपना गायकी के बल पर बा हाँ हाँ ओकर नाम मनोज शर्मा जी हन। जोरदार ताली बजा के भैया के हमरा स्वागत करी। जय हो। अब भैया से हमरा छोट भाई बड़ भाई वाला रिश्ता बा कुछ कहो सबका के प्रणाम बा और हमनी के बड़ी कम सौभाग्य होला केहू के कार्यक्रम सुने के चूंकि संजोग से जहिया प्रोग्राम रहला तहिया सबका प्रोग्राम रहला आज संजोग से प्रोग्राम कैंसिल भइल हता ई प्रोग्राम सुने के सौभाग्य प्राप्त भइल बा और बहुत बहुत धन्यवाद हम देता नहीं छोट भाई गोलू राजा जी के कि आज एजा आके और सबका के कीर्तन करत हाँ जी और इतना सुंदर गायकी हाँ कभी कभी हमरा बुझाला कि साक्षात माता सरस्वती बाबू गोलू राजा के कंठ में निवास करता रही। हम ये प्रार्थना करब माता सरस्वती से कि आजीवन माता सरस्वती बाबू के कंठ में निवास करी। बहुत बहुत धन्यवाद। तनी कोरस वाला माइक बनावा भैया। गीत गावनैया के हलो न जनला तोहर बोल पुतवा होई पुतवा तहर भागला तोहरे बोल पुतवा होई पुतवा तोहर भागला तोहरे बोल पुतवा होई पुतवा तोहर भागला। ए माई साजावा होई जेकरा बाद की के हम फैन हैं सही महेंद्र बाबा आशीर्वाद देले बानी आ कहिया हमार सभा गांव के होई हाँ जी जल्दी होई 30 नवंबर के सही बात। हमारा भतीजी के जन्म दिवस में 2 घंटा के प्रोग्राम राउर बाद की मनोज भैया के गायकी हम आज ये आग्रह कर देते हैं। जय हो महेंद्र बाबा आशीर्वाद देले बानी अब ओने कैसे आई भैया क्या धारा तक के ले ले क्या- सजो होई आवाज आवाज मोरिया कमजो सजो होई आवाज आवाज मोरिया बाटे संत सिंह जी की ओर से आशीर्वाद मिलल। एक और लय बाजी भजन के जल्दी कार्यक्रम रद्द कर जाइए। वाह वाह कहतरन की माई हम सुनले बानी कि तहार कृपा बहुत बहुत लोग पर भइल बा और है कृपा बरिसा दी हतू हाँ जी वही फेरा में हम हो घूमल चलत है। सही सही बात। गार्जियन बनी राजेंद्र उपाध्याय जी हमरा के आशीर्वाद देले बानी महिमा के में भय बना भगतन परस के तुलसी के तरलू संवरलू महर्षि के तुलसी के तरलू संवरलू महर्षि के। ए
माई ए माई गोलुआ के अपना गोलुआ के जिंदगी मैया अपना गोलुआ के अरे जिंदगी मैया ए माई अब कोई सारा पहला भजन निकला।